गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कल कॉलेज कइसे नइ आयस रे? कल घर में पूजा रहिस गुरुजी। अउ आज काबर नइ आयस त? आज घर में प्रिया रहिस गुरुजी। साले नालायक। मैं 18 साल के हूँ, तैं कतना साल के हस? महूँ 18 साल के हूँ। अरे पगली, त शर्मात काबर हस? चल ना। कहाँ? अरे वोट डाले बर, अउ कहाँ? संतोष भैया, तोला एक बात पूछंव। हाँ, पूछ ना भाई। तोला पता हे हमन पानी ल काबर पीथन? काबर कि हमन पानी ल खा नइ सकन, तेकर सेती पीथन। अबे तैं चाकू ल काबर उबालत हस? सुसाइड करे बर। त उबाले का जरूरत हे? अबे मैं अपन गला ल काटहूँ, इन्फेक्शन मत हो कहिके उबालत हूँ। पागल है, दीवाना है। ए टूरी, तोर का नाम हे वो? मोर नाम विधि। मोर नाम विधान हे वो। हाँ, त मैं का करों? इही तो विधि के विधान हे वो। पप्पू भाई, तोला एक सवाल पूछंव? पूछ ना भाई। सबसे शुद्ध माल अपन कस्टमर ला कोन बेचथे? बिजली विभाग बेचथे भाई। वो कइसे यार? छू के देख बेटा, पता चल जही। संतोष भाई, आज तोर इतिहास के पेपर रहिस यार, कइसे बनिस? बहुत बुरा बनिस हे भाई। तैं तो बने पढ़ के गे रहेस भाई, कइसे बुरा बनिस यार? भाई, पेपर में जितना सवाल आ रहिस हे, मोर जनम से पहिली के प्रश्न आ रहिस हे भाई, त कहाँ ले बनही? संतोष भैया, तोला एक ठो सवाल पूछंव? हाँ, पूछ ना, पूछ। जेला सुनाई नइ देवय, ओला का कहिथे यार? अरे पगला, ओला काहे कहिही, जब सुनबे नइ करे त। तैं मोला मजाक में मारेस कि सीरियस में मारेस? मजाक में नहीं, सीरियस से मारे हंव। तब तो ठीक हे, नहीं तो मजाक मोला बिल्कुल पसंद नहीं हे। हे प्रभु, हे प्रभु। भाई, तैं आईना ला सामने में रख के काबर पढ़ाई करथस यार? पगला, एकर तीन फायदा हे। एक तो खुद पर नजर रहिथे, दूसरा रिवीजन हो जाथे, अउ तीसरा ये हे कि अकेलापन महसूस नइ होवय। भाई, तैं शादी बर लड़की खोजत हस, त कइसने वाला लड़की चाहिए? मोला बिल्कुल चांद जइसे। चांद वाला मतलब? जो रात कन आवय अउ बिहनिया चले जावय। भाई, आज बिही चोराय ल गे रहेन, मजा आ गे यार खाए में। अबे साले गधा, चोरी मत करे कर, चोरी के फल हमेशा कड़वा होथे। अबे, कड़वा नइ रहिसे, मैं चोरी करेंव तेन बिही ह बहुत मीठा रहिसे।